पृथिव्याम्बाय ओघाधे गोपाय दिव्यन्तरिक्षेपाय धापाय स्वते प्रदिशः सन्तु मह्यम् भूर्भुवस्व भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। श्रीनर्मदेश्वराय नमः। पयस्नानं समर्पयामि। पयस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्ग आचमनीयं जलं समर्पयामि। ॐ दधिक्रावणो आकारे गञ्जनो रसस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरप्राणाय उङ्कितारि कदा। ॐ भूर्भुवस्व भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। नर्मदेश्वराय नमः। काशी विश्वेश्वराय नमः। दधिस्नानं समर्पयामि। दधिस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्ग आचमनीयं जलं समर्पयामि। नमस्करोमि। घृतस्नानं घृतं मिमिक्षे घृतमस्य जो निर्घृते श्रितो घृतं वश्य धाम अनुगवधमावह माधस्वस्वाहा कृतं वृषभवक्षि हव्यं माते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गाचमनीयं जलं समर्पयामि। हरितायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तवोखधेः मधुनक्तमोदखस मधुमदवार्थिवग्नो राजः मधुदियौरस्तु नः पिता मधुमान वनस्पतिर्मधुमा अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। ॐ भूर्भुवस्व भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। श्रीनर्मदेश्वराय नमः। मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्ते शर्करा स्नानम्। ॐ अपागुरसमुद्भय सगो सूर्ये सन्तगो समाहितम् अपागुरसस्य जो रसस्तम्भ गृह्णाम्युत्तममुपय मग्रहीतो सेन्द्राय तवा दुष्टं गृह्णामेकते जो निरिन्द्राय तवा दुष्टतमम्। भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गाचमनीयं जलं समर्पयामि। मिलितपञ्चामृत स्नानम्। ॐ पञ्चनद्यः सरस्वते मपेयन्ते स्रोतसः सरस्वते तु पञ्चधा स्वदेशे भवत्सरिता। ॐ भूर्भुवस्व भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। मिलितपञ्चामृत स्नानं समर्पयामि। मिलितपञ्चामृत स्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गाचमनीयं जलं समर्पयामि। गन्धोदकस्नानम् फलोदकस्नानं जाः फलिनेर्जाफल अपुगवाजा सपुगवेणेः बृहस्पतिप्रशोस्तास्तान मोञ्जन्त्वगोहस इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्त तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्मनि जन्मनि। श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। फलोदकस्नानं समर्पयामि। फलोदकस्नानान्ते शुद्धाङ्गाचमनीयं जलं समर्पयामि। गन्धोदकस्नानम् ॐ त्वां गन्धर्वा अघन स्वामिन्द्र स्वां बृहस्पतिः त्वामोघदे सोमो राज विद्वानक्षमादामुच्यत। भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। गन्धोदकस्नानं समर्पयामि। गन्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। भस्मोदकस्नानम् ॐ प्रसदीयपशमाना जोनिमापश्च पृथिवी मग्ने सग्गो सृज्यमाते विश्व ज्योतिषमान् पुनरासद त्रायुघं जमदग्ने कश्यपस्य त्रायुघं देवे त्रायुघं तन्नो अस्तु त्रायुघं। नर्मदेश्वर शाम्ब सदाशिवाय नमः। भस्मोदकस्नानं समर्पयामि। भस्मोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गाचमनीयं जलं समर्पयामि। नानापरिमलद्रव्यस्नानम् ओम हीव भोगैः प्रजेति बाहुञ्जायाहेतिं परिबाधमान हस्तग्नो विश्वापयुनानि विद्वान् पुमान् पुमान् कुशं परिपातु विश्वत। भगवते श्रीशाम्ब सदाशिवाय नमः। नानापरिमलद्रव्यस्नानं समर्पयामि। शुद्धोदकस्नानान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। सुगन्धितैलस्नानम् ॐ त्र्यम्बकं जजामहे त्र्यम्बुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् त्र्यम्बकं
पुष्पकञ्जयामहे सुगन्धिं पतिवेदनम् उद्वारुकमिव बन्धनादितोन्मुक्षीयमामुदः सर्वशुद्धोदकृष्णान शुद्धबाला सर्वशुद्धबालो मणिवालस्ताश्विनाः शेतः शेताक्षो ऋणस्ते रुद्राय पशुपतये कर्णाजामा अवलिप्ता रौद्र नवरूपाः पार्जन्याः